उर्वी अरुणिमनिमहाश्चर्या भगवन्तस्य तस्य वनहरिशालीननयना सहोदस्यावस्य कदि कदि न गीर्वाणकणिका मुखं बिन्दुं कृत्वा कुजयुगमदस्य तततो अराधं ध्यायेत्यो हरमनिशिते मन्मथकला ससद्या संक्षोभं नयति वनिता इत्यतिलघु त्रिलोकीमाप्याशु रमयति रवीन्द्रस्तनयुगां किरन्ती नङ्गेभ्या किरणनिपुरम्बामृतरसं हृदित्वा मादत्ते हिमकरशिलामूर्तिनिवया ससर्वाणां दर्पं शमयति शकुन्तादिवैव जराक्लुष्टां दृष्ट्या सुखयति सुधाधारसिरया नटिल्लेखातन्वीं तपलशशिवैश्वानरमणि निशम्नां षण्णामा युगलकमलानां तवकला महापद्माटव्यां हृदितमलमायेन मनसा महान्तः पश्यन्तो ददति परमालादलहरी भवानी त्वं दासे मयि वितरदृष्टिं सकरुणाम् इति स्तोतुं वाञ्छन् तदयति भवानी त्वमितरः तदैव त्वं तस्मै दिशसि निजसायुज्य पदवीं मुकुन्द ब्रह्मेन्द्र सुरमकुटवीराजितपदां तया कृत्वा मां वपुरपरिदृष्टेन मनसा शरीरार्धं शम्भो अपरमपि शङ्के हृतमभूत् यदेतत्त्वद्रूपं सकलमरुणाभं त्रिनयनं कुचाभ्यामानम्रं कुटिलशशिचूडालमकुटं जगत्सूते दाता हरिरवति रुद्राक्षमयते तिरस्कुर्वन्नेता समपि बहुरीशस्तिरयति सदा पूर्वं सर्वं तदिदमनुगृह्णाति च शिवा